Assalamu alaikum students. I hope everybody is doing well. So in previous videos we have revised the translation of paragraph number 1 to 4 and today we are going to start with the paragraph number 5. Her grandfather, unke dada Hazrat Abu Quhafa was a disbeliever. ईमान नहीं लाए थे at that time उस वक्त उनके दादा अबू कुहाफा रजी अल्लाह ताला अन्हो ईमान नहीं लाए थे. ही वॉज वेरी ओल्ड एंड हैड बिकम ब्लाइंड. वो बहुत बूढ़े और नाबीना हो चुके थे. ही सेड टू हर, उन्होंने आप रजी अल्लाह ताला अन्हो से कहा, अस्मा, आई थिंक अबू बकर हैज टेकन ऑल दी वेल्थ. अस्मा, मेरा ख्याल है कि अबू बकर सारी दौलत ले गया है. लीविंग यू एंड चिल्ड्रन एम्प्टी हैंडेड एंड हेल्पलेस. तुम्हें और बच्चों को खाली हाथ और बेयारो मददगार छोड़कर. उन्होंने आप रजी अल्लाह ताला अन्हा से कहा, अस्मा, मेरा ख्याल है कि अबू बकर तुम्हें और बच्चों को खाली हाथ और बेयारो मददगार छोड़कर सारी दौलत ले गया है. एट दिस, इस पर, शी इंस्टेंटली रैन टू अ कॉर्नर ऑफ द होम. इस पर आप रजी अल्लाह ताला अन्हो फौरन दौड़कर घर के एक कोने में गईं. शी गैदर्ड सम पेबल्स एंड, आप रजी अल्लाह ताला अन्हो ने कुछ संगरेजे जमा किए और पुट देम एट द प्लेस, और उनको उस जगह पर रख दिया वेयर हर फादर, जहां आप रजी अल्लाह ताला अन्हा के वालिद यूज्ड टू कीप मनी एंड ज्यूल्स, अपनी दौलत और जवाहरात रखा करते थे. इस वक्त आप फौरन दौड़कर घर के एक कोने में गईं. आप रजी अल्लाह ताला अन्हों ने कुछ संगरेजे जमा किए और उनको उस जगह पर रख दिया जहां आप रजी अल्लाह ताला अन्हों के वालिद अपनी दौलत और जवाहरात रखा करते थे. शी कवर्ड इट विद अ पीस ऑफ क्लॉथ. आप रजी अल्लाह ताला अन्हा ने उनको कपड़े के टुकड़े में ढांप दिया. कम ग्रैंडफादर, दादा जान आए. लुक, देखें. ही हैज लेफ्ट ऑल दिस फॉर अस. वो सब कुछ हमारे लिए छोड़ गए हैं. दादा जान आए और देखें. वो सब कुछ हमारे लिए छोड़ गए हैं. ही टच्ड द क्लॉथ एंड थॉट. उन्होंने कपड़े को छुआ और सोचा. इट वॉज फुल ऑफ गोल्ड, कि ये सोने से भरा हुआ है. एंड ज्यूल्स, और जवाहरात से. उन्होंने कपड़े को छुआ और सोचा कि ये सोने और जवाहरात से भरा हुआ है. हिज कंसर्न वॉज एलिविएटेड. उनके इस्तराब की शिद्दत में कमी आ गई. एंड ही फेल्ट रिलीव्ड, और उन्होंने सुख का सांस लिया. टू नो, ये जानकर, दैट, के अबू बकर सिद्दीक रजी अल्लाह ताला अन्हो हैड लेफ्ट ऑल हिज वेल्थ एट होम. के अबू बकर सिद्दीक रजी अल्लाह ताला अन्हो अपनी तमाम दौलत घर छोड़ गए हैं. उनके इज़्तिराब की शिद्दत में कमी आ गई और उन्होंने ये जानकर सुख का सांस लिया कि अबू बकर सिद्दीक रजी अल्लाह ताला अन्हो अपनी तमाम दौलत घर छोड़ गए हैं. नाउ वी आर गोइंग टू मूव टुवर्ड्स द पैराग्राफ नंबर 6. हजरत अस्मा रजी अल्लाह ताला अन्हो वॉज अमंगस्ट द अर्ली फ्यू. हजरत अस्मा रजी अल्लाह ताला अन्हो उन चंद अव्वलीन में से थीं. हु एक्सेप्टेड इस्लाम, जिन्होंने इस्लाम कबूल किया. हजरत अस्मा रजी अल्लाह ताला अन्हो उन चंद अव्वलीन में से थीं जिन्होंने इस्लाम कबूल किया. शी वॉज द डॉटर ऑफ हजरत अबू बकर सिद्दीक रजी अल्लाह ताला अन्हो एंड द स्टेप सिस्टर ऑफ हजरत आयशा सिद्दीका रजी अल्लाह ताला अन्हो. आप रजी अल्लाह ताला अन्हो हजरत अबू बकर सिद्दीक रजी अल्लाह ताला अन्हो की बेटी और हजरत आयशा सिद्दीका रजी अल्लाह ताला अन्हो की सौतेली बहन थीं. शी वॉज द वाइफ ऑफ हजरत जुबैर बिन अल अवाम रजी अल्लाह ताला अन्हो. आप रजी अल्लाह ताला अन्हो हजरत जुबैर बिन अवान रजी अल्लाह ताला अन्हो की जोजा
and the mother of حضرت عبداللہ بن زبیر رضی اللہ تعالی عنہ اور حضرت عبداللہ بن زبیر رضی اللہ تعالی عنہ کی والدہ تھیں. She died at the ripe old age of about 100 years. آپ رضی اللہ تعالی عنہ نے تقریباً 100 سال کی پختہ عمر میں وفات پائی. حضرت عبداللہ بن زبیر رضی اللہ تعالی عنہ used to say that he had not seen anybody more generous. حضرت عبداللہ بن زبیر رضی اللہ تعالی عنہ کہا کرتے تھے کہ انہوں نے کسی کو فیاض اینڈ اوپن ہارٹڈ اور کشادہ دل نہیں دیکھا than his aunt حضرت عائشہ رضی اللہ تعالیٰ عنہ and his mother. اپنی خالہ حضرت عائشہ رضی اللہ تعالیٰ عنہ اور اپنی والدہ سے زیادہ. حضرت عبداللہ بن زبیر رضی اللہ تعالیٰ عنہ کہا کرتے تھے کہ انہوں نے اپنی خالہ حضرت عائشہ رضی اللہ تعالیٰ عنہ اور اپنی والدہ سے زیادہ کسی کو فیاض اور کشادہ دل نہیں دیکھا. حضرت اسما رضی اللہ تعالی عنہ was so generous. حضرت اسما رضی اللہ تعالی عنہ اس قدر فیاض تھیں that she sold her inherited garden کہ انہوں نے اپنا وراثت میں ملا ہوا باغ فروخت کر دیا and gave away all the money اور تمام رقم بانٹ دی to the poor and the needy غریبوں اور محتاجوں میں. حضرت اسما رضی اللہ تعالی عنہ اس قدر فیاض تھیں کہ آپ رضی اللہ تعالی عنہ نے اپنا وراثت میں ملا ہوا باغ فروخت کر دیا اور تمام رقم غریبوں اور محتاجوں میں بانٹ دی. Nobody ever returned empty-handed from her doorstep. کبھی کوئی شخص ان کے گھر سے خالی ہاتھ نہیں لوٹا. Now we are going to revise paragraph number 7. حضرت اسما رضی اللہ تعالی عنہ will always be remembered. حضرت اسما رضی اللہ تعالی عنہ کو ہمیشہ یاد رکھا جائے گا for her courage جرأت کے لیے, generosity عقل مندی کے لیے, and wisdom اور فیاضی کی وجہ سے. حضرت اسما رضی اللہ تعالی عنہ کو ان کی جرأت, عقل مندی اور فیاضی کی وجہ سے ہمیشہ یاد رکھا جائے گا. She has resolute faith in Allah Almighty. آپ رضی اللہ تعالی عنہ اللہ قادر مطلق پر پختہ یقین رکھتی تھیں. Her life would always be a beacon of light for all of us. آپ رضی اللہ تعالی عنہ کی زندگی ہم سب کے لیے ہمیشہ روشنی کا مینار رہے گی.